अमरावती से लोकसभा के सांसद नवनीत कौर राणा के मुश्किल बाढ़ गए हे। बता देन कि बॉम्बे हाईकोर्ट ह जाति प्रमाण पत्र ला फर्जी करार कर देवत हुए रद्द कर दिए हे। जाति प्रमाण ला रद्द करत हुए कोर्ट ह ओकर ऊपर 2 लाख के जुर्माना भी लगाए हे। शिवसेना के पूर्व सांसद आनंदराव अडसुल ह नवनीत कौर राणा के खिलाफ हाईकोर्ट म याचिका दायर करे रहिस हे। आनंदराव अडसुल ह कोर्ट म दावा करे रहिस के नवनीत कौर के प्रमाण पत्र जाली हे। त बता दिन, अमरावती से लोकसभा सांसद नवनीत कौर राणा के मुश्किल बाढ़ गए हे। हाई कोर्ट ह ओकर जाति ला फर्जी करार देत हुए 2 लाख रुपया के जुर्माना ठोके हे। बता दिन कि कोर्ट के एक झटका के बाद नवनीत कौर के लोकसभा सदस्यता भी खतरा म हे। कोर्ट ह सुनवाई के दौरान कहिस कि 6 हफ्ता के भीतर नवनीत कौर राणा अपन जम्मो प्रमाण पत्र जमा करे। कोर्ट के फैसला के बाद ओकर सदस्यता जाए के भी खतरा दिखाई देवत हे। नवनीत राणा ऊपर फर्जी डॉक्यूमेंट्स के आधार म कास्ट सर्टिफिकेट यानी जाति प्रमाण पत्र बनवाए के आरोप रहिस। शिवसेना के पूर्व सांसद आनंदराव अडसुल ह हाई कोर्ट के खिलाफ याचिका दायर करिस। ओकर खिलाफ सुनवाई के दौरान उच्च न्यायालय ह सांसद नवनीत राणा के जाति प्रमाण पत्र ला गलत पाइस। तो बड़का खबर मुंबई ले, जिहां अमरावती के लोकसभा सांसद नवनीत कौर राणा के मुश्किल बाढ़ गए हे। हाई कोर्ट ह जाति प्रमाण पत्र ला फर्जी करार देत हुए 2 लाख रुपया के जुर्माना घलोक ठोके हे।